प्रकाश नागताणी शेवटी याडीर महिमार वर्णन किदो। वा वा। आणि ऊ याडी ए देवसोत परिवारे माईती डगरगी, आपणेन बी सेन जाणू लागच। हा। आणि के वा वा। की जन्मांतचे पूर्ण पावे शोधूनी, दुःखासी कारणी जन्म घ्यावे लागे। हमारो जे जन्म छ, वा वा वा। ई दुःखे सार छ। आणि करताणीच हा। संत हमेन के वा। की हित ते करावे नामाचे चिंतन। चिंतन। हमेन हित करेर छ नामेर। वा वा वा। पण जे हमार ई याडी र, हा। ई याडी हमारे छचापरून बडी एक सुंदर वात समजान की, आणि म काही जास्त वेळ लेवाळ छे। बस। पण एक एकच जीवळे रे हिते सार की आता आयवाळो पामणो एकदा वातेती जाय प। वा वा। होटो आता आयेनी, होटो आता आयेनी। म भाऊ बीजेन आता कार्यक्रमेन आय, पुन्हा तांडेवाळ बलाय, हमारो दिगंबर भिया फोन किदो, पुन्हा आय। पण जना जीव आतेती चल जावच। हा। ई जीव पुन्हा आयेनी, पुन्हा आयेनी। पण जीव का आयेनी भा? वा वा। एरो कारण काई छ? काई छ? आणि मनक्यान काई करलेणो, करताणी भजन केरोच। ए मळोच जलम संगत करी सकना। अरे मळोच जलम संगत करी सकना। मारो काका रे, मारो फूफा रे, होटो आत आई सकना। काका रे, होटो आत आई सकना। मारो जलम संगत करी सकना। मारो जलम संगत करी सकना। मारो काका रे, मारो फूफा रे, होटो आत आई सकना। मारो काका रे, होटो आत आई सकना। करताणी प्यारे भाईयो, ई जे जीवन मळगोच। वा, वा, वा। हे मळोच जलम संगत करी सकना। जय हो। मळोच जलम संगत करी सकना। मारो फूफा रे, होटो आत आई सकना। मारो काका रे, होटो आत आई सकना। मारो काका रे, होटो आत आई सकना। ए जीवणे रे हिते सार, ए जीवणे रे हिते सार की संत गरजूनी या सांगे। वा वा, अवघ्या या रे माझ्या मागे मागे. आज देतो पोट भरी. आहा। पुरे मनाल तोवरी. शाबास। का केर छ? आहा। अनमोल मळोच जीवन, ओरो कनासी करी जतन। ए वा भाई बाबा। साधु संत केगे जातान, यम ले जाय तोन वटान। श्वासेरो साटा तारो खुटिय जना, श्वासेरो साटा तारो खुटिय जना। ए मारो काका रे, होटो आत आई सकना, मारो काका रे, होटो आत आई सकना, काका रे, होटो आत आई सकना। ए मारो बाबा संगत कराची कना, मारो बाबा संगत कराची कना। मारो बाबा रे, होटो आत आई सकना, मारो काका रे, होटो आत आई सकना, मारो फूफा रे, होटो आत आई सकना। कोणी कोणी जमायो रे माडी, बंगला न गाडी। ए भाई बाबा। अनमोल कुडी, सोबते म आयेनी फुट कोडी। बोल भाई, बोल, बोल। तरसा तरसान, ए कुडीन तरसा तरसान, ए हरिरो भजन तू गाई सकना, हरिरो भजन तू गाई सकना। ए मारो आत आई सकना, मारो काका रे, होटो आत आई सकना, मारो जलमा संगत करे चेतना, मारो जलमा संगत करे चेतना। मारो काका भाई। होटो आत आई सकना, मारो फूफा रे, होटो आत आई सकना, मारो काका काका रे, वो तो आज आई सकना। हा, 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 माल कीदो साधुरी संगत, ओम खळो र जीवणेरो हित। संगतेती व्हच काई? खोटी छेनी भिया रे वात, एक दन वेवाळो घात। ए अशी वेळा तोन पुन्हा मळी कना, अशी वेळा पुन्हा तोन मळी कना। मारो काका रे। वो तो आज आई सकना, मारो काका रे, वो तो आज आई सकना, मारो जलमा संगत करी चिकना, मारो जलमा संगत करी चिकना। मारो फूफा रे, वो तो आज आई सकना, मारो काका रे, वो तो आज आई सकना, मारो फूफा रे, वो तो आज आई सकना। अशी वेळा बद्रीनाथ दिनोच गवाई। वेळ पुन्हा मळेवाळी छेई। ए वा भाई बाबा। बद्रीनाथ दिनोच गवाई, वेळ पुन्हा मळेवाळी छेई। ए वा भाई बाबा। ओ देवीचंद गावच जनावना, देवीचंद गावच जनावना। मारो काका रे, वो तो आज आई सकना, मारो फूफा रे, वो तो आज आई सकना, मारो जलमा संगत करी चिकना, मारो जलमा संगत करी चिकना। मारो काका रे, वो तो आज आई सकना, मारो फूफा रे, वो तो आज आई सकना, मारो काका रे, वो तो आज आई सकना, मारो दादा रे, वो तो आज आई सकना। सेवालाल भगवान की जय।